उणी टाइम राजा भरतरी विचार के रे लुगाई आ बात करे। हाँ। इणी परीक्षा लेणी चाहिए। अरे। राजा भरतरी आपरो संतरी पड़ा निमाड़े में लेन गया। खमा। आपरा कपड़ा उतार। हाँ। माथे खून रा छोंटा नोख। अरे। और वे कपड़ा दिया, जा राणी पिंगला ने कहजे राजा भरतरी ने शेर खत्म कर दिया। अरे। राजा रो संतरी वे राजा रा कपड़ा खून में होयोड़ा लेन गया रावळे। खमा। रावळे री पोले मों बड़न ढूका। अरे। हामे झरोखे में बैठी, महल रे झरोखे में पिंगला राणी। हाँ। राजा रा कपड़ा न संतरी रे हाथ में खून में वियोड़ा देखिया। अरे। बात तो असराजी करणी रही। हाँ। उठे झरोखे में बैठी बैठी राणी पिंगला प्राण त्याग लिया। त्याग दिया है। और गांव रा लोग भेळा हुआ। अरे। नगरी उज्जैन रा लोग भेळा हुआ। खमा। और राणी रो संस्कार करन वो संतरी पाछो हिमाड़े में गयो। अरे। राजा भरतरी कयो, कह देणी खबरों। हाँ। के हजूर कहूँ खबर, के हाव जोग लुगाई हुती हाथों गमा दी। गमा दी। के काई बात करे, के बात हाची करूं, मारे हाथों संस्कार करन आयो। आयो हूँ। राजा भरतरी है दीवाना हो गया। अरे। दीवानो के किने? पागल ने। पागल ने। हाँ। राणी रे वियोग में राजा है दीवाना हो गया। अरे। जठे राणी पिंगला ने जलाई वा राख माथे में नोखे। खमा। अन करे हाय पिंगला, हाय पिंगला। अरे। पाड़े गुरु गोरखनाथ जी महाराज री धूणी। खमा। गुरु गोरखनाथ जी महाराज के इने केड़ी दुकान मांडी। हाँ। गुरु गोरखनाथ जी बैठा हुआ। अरे। हाथ में संतों रे तूंबी होवे नी। खमा। वा भाठे माथे पटकी तूंबड़ी। हाँ। ठीकरी ठीकरी हुई। अरे। गुरु गोरखनाथ जी महाराज पहाड़े करे, हाय तूंबड़ी, हाय तूंबड़ी। अरे। अन वो करे, हाय पिंगला, हाय पिंगला। अरे। उण टाइम राजा कोनों में आवाज की। खमा। राजा कह रे, बाबा पाड़े केड़ी है दुकान मांडी? हाँ। गुरु गोरखनाथ जी के, थे केड़ी दुकान मांडी? खमा। कि मारे तो राणी पिंगला होती प्यारी। हाँ। अठे जळ ने राख वेगी। तो कि थारी प्यारी पिंगला होती, जेड़ी जेड़ी मारी प्यारी तूंबड़ी होती। हाँ। आ देख। ठीकरी ठीकरी होगी। तो कि बाबा एड़ी 1000 तूंबड़ियों लान दे दूं। अरे। गुरु गोरखनाथ जी महाराज के थारी एड़ी 1000 राणियों खड़ी कर दूं। हाँ। महाराज है जल रो कमंडल ले। अरे। और शमशान भूमि रे मों है वो छिड़काव कीनो जल रो। हाँ। हजारों राणियों खड़ी हुई। अरे। राजा भरतरी ने कह्यो, थारी वे जकी ने मूं ले ले। अब एक रो हाथ पकड़ महल में गया। हाँ। वोरा भाई हा वीर विक्रमादित्य। खमा। और वे हमजावे। अरे। कि वे ओरिजिनल पिंगला होता नी, वे तो जळ ने राख वेग्या। राजा भरतरी रे दरबार में कोई है संत आयो, अमर फल लेन एक भगत। अरे। राजा भरतरी ने भेंट कियो। खमा। राजा भरतरी राजी होया। हाँ। कि हमके आ राणी ने अमर फल खिला दे। अरे। देखो मरण आली तो गिरे ही मिट जाई। गिरे ही मिट जाई। हाँ। वो अमर फल दे दियो राणी ने। अरे। अरे आप जाणो उण राणी रा चरित्र खराब हा। हाँ। वो है घोड़ों रो हाणी ने दे दियो अमर फल। अरे। वो है घोड़ों रो हाणी वेश्यावृत्ति रे अड्डे जावतो। खमा। वो अमर फल दे दियो वेश्या ने। अरे। वेश्या दे के रे खोटा कर्म करो न भले अमर फल खान अमर होन कहूँ धोळो दिन करो। अरे। राजा भरतरी जेड़े ने धर्मात्मा राजा ने अमर फल देवो, खाई अमर होई तो प्रजा री सेवा करी। वा रावळे में पेश हुई। अरे। अमर फल देन। हाँ। राजा भरतरी असला जी डबल राजी होया। हाँ। के पहल के अमर फल लायो। अरे। जको तो राणी खाई ले। हाँ। हमके अमर फल आयो जको मैं खा लेओ। दोई धणी लुगाई हजोड़े ही अमर हो जाओ। हाँ। हमें अमर फल कोई 10-15 थोड़ी वे। अरे। अमर फल तो एक ही वे। अरे। उणी टाइम राजा भरतरी बुलावे राणी ने। खमा। उणने दूजनी छोटी गाड़ी बबलिंग करनी हरू हुई। हाँ। राजा भरतरी कह्यो, थने 100 गुना माफ है। बात वे जकी कह दो। वा के अमर फल मैं तो दियो घोड़ों रे हाणी ने। अरे। बुलाओ घोड़ों रे हाणी ने। हाँ। राज कचेड़ी में घोड़ों रे हाणी ने पेश कियो। अरे। अमर फल के सा वो वेश्या ने मैं ही पकड़ायो। हाँ। उणी टाइम राजा भरतरी ने तीन चीज री मनाही। हाँ। उत्तर दिशा शिकार नी जाणो। अरे। जे शिकार जावे तो हूबर घोड़ी माथे जीण नी करणी। खमा। अन जे जीण परी करे, हाँ। तो काले मृग ने खत्म नी करनो। नी करनो। राजा भरतरी कह्यो, आपणे तो तीन ही काम आज रा आज। हाँ, करना है, वैराग जागियो। आए उत्तर दिशा शिकार गया है। अरे। काले मृग ने खत्म करियो है। खमा। चार टांगड़ों पुठाड़े लेन रवाने हुआ। हाँ। हमें गुरु गोरखनाथ जी महाराज मिलिया। अरे। अरे मारी अठे ही धूणी, अठे ही तू शिकार करे। अरे। पापोड़ो करे। हाँ। राजा भरतरी देख रे बाबे मने ओळखियो कोनी। हाँ, ओळखियो कोनी। मैं राजा हूँ। हाँ। ए राजा, तू अठे पापोड़ो करे। हाँ। राजा भरतरी के बाबा मिनखों ने हूकी धमकियों दीनी। अरे। ए मरियोड़ा जीवता होता मैं देखिया कोनी। का तो महाराज इने जीवतो करो। हाँ। अन नी तो नी महाराज, ए आपरा भगमा है नी, हाँ। ए उतार ले लेऊं। अरे। अन अगर अने आप जिंदो कर दियो, हाँ। तो महाराज मैं थोरो चेलो बण जाऊं। बण जाऊं। और गुरु गोरक्षनाथ जी महाराज आपरी झोली रे मों सिपटी भरी भभूत भुरकाई उण मिर्गे रे माथे। अरे। आ भभूति वे न संतों कने। हाँ। इण भभूति में इतरी ताकत है। अरे। तीन लोक री ताकत है इण भभूति रे मांय। खमा। वा भभूति भुरकावतो ही मिर्गो जीवतो होन दौड़तो देखियो। अरे। राजा भरतरी रे धूज नी छूटी। राजा भरतरी है गुरु गोरक्षनाथ जी महाराज रा काबू पग झेलिया। अरे। हे महाराज, मने चेलो बणा दो। खमा। देखियो रे, सिपटी भरी भभूति नोखी, मिर्गो जीवतो हो गयो। हाँ। अने बाबे खने झोली भरियोड़ी दी है राख री। अरे। माथे ढिगाळ दी तो आकाश में उतरो, पाताळ में जाऊं, कोई सीड़ी मकोड़ी हो जाऊं। अरे। हे महाराज, चेलो बणाओ। खमा। भक्त मारला जिता संत हुआ, उणमें एक एड़ा संत हुआ जिके गुरु री परीक्षा लेन चेला बण्या। अरे। जणो कही, वन 20 भूप भरतरी तक मार्या ताक निशाणा। निशाणा। और सहजे ही मौका सज गया, गोरख का हो गया आणा। आणा। मुए मृग को जिंदा करो, नहीं उतार धर दो बाना। बाना। और सिपटी नोखी राख री, शिष्य हुआ परीक्षा करके। करके। अरे भक्ति रा मार्ग और है, लगी चोट काळजे करके। तो के भळे। अरे। ये भळे किने लिखणी लागी? खमा। के वन 20 भूप भरतरी तक मार्या ताक निशाणा। निशाणा। है वन 20 भूप भरतरी तक मार्या ताक निशाणा। अरे। और सहजे मौका सज गया, गोरख का हो गया आणा। आणा। अरे मुए मृग को जिंदा करो, नहीं उतार धर दो बाना। बाना। और सिपटी नोखी राख री, शिष्य हुआ परीक्षा करके। करके। अरे भक्ति रा मार्ग और है, लगी चोट काळजे करके। राजा भरतरी। अरे। जेके शिकार खेलने गया। खमा। शिकार मिली कोनी। अरे। एक दरखत रे नी विश्राम करे। हाँ। उण दरखत रे माथे एक चिड़कलो नीचो पड़ियो। अरे। पड़ते ही प्राण मुक्त। खमा। हाँ, निकळ गयो। अरे। चिड़कली आई। हाँ। आपरो आळो बिखोरियो, एक एक सांसों तिनको लान उने आळो पूरो ने मां सजायो। अरे। सूर्य में अग्नि चेतन हुई। खमा। और चिड़ी चिड़े रे हाथे जळ राख वेगी, सती होगी। राजा भरतरी आ बात आंखों देखी। अरे। राजा भरतरी महल में जान उणांरी प्यारी राणी ही पिंगला। हाँ। उण पिंगला ने के, हे राणी, एड़ी मैं आंखों देखी नी। अरे। अन कानों कदी हुणी नी। कि काई देखियो? अरे। कि मैं देखियो आदमी खत्म वे लारे लुगायां सती वे। अरे। अरे पंखेरुओं में सती प्रथा। अरे। कि काई देखियो, इयां चिड़ो खत्म होयो। हाँ। चिड़कली एक एक सांसों तिनको लायो। अरे। और माथे सजायो। सूर्य अग्नि चेतन हुई। खमा। और चिड़ी चिड़े रे हाथे जळ ने सती होगी। राणी पिंगला के, हे पतिदेव, उणने सती नी कया करे। हाँ। उणने के आत्महत्या। अरे, तो आपघात। सती किने के? अरे। राणी पिंगला के, सती तो उणने के जके पति रा समाचार कानां में पड़ते ही प्राण त्याग दे। अरे। उण लुगाई ने सती के। अरे। के गोपी संत जोगी होय गया, ले लिया भगमा वाना। वाना। हैं, गोपी संत जोगी होय गया, ले लिया भगमा वाना। अरे। राजपाट सब छोड़ के डांडियों में अलख जगाणा। अरे। भोजन बत्तीसों जीमता, तज भिक्षा का अन्न खाणा। खाणा। चोर हुआ रणिवास में, देखा नहीं पीछे मुड़ के। अरे। अरे भक्ति रा मार्ग और है, लगी चोट काळजे करके। गोपी संत राजा। अरे। गौड़ बंगाले रो राजा। खमा। और स्नान करे। अरे। माता है झरोखे में ऊभा। हाँ। आंखें में झर झर आंसू पड़े। खमा। गोपीचंद राजा ऊपर देखियो। अरे। माँ ने रोता देख। हाँ। माँ ने पूछे, माँ, तू रोए कीकर? अरे। माँ के, बेटा, थारो शरीर हाथी वे जड़ो। हाँ। थारा बाप थारूं हवाया हा। हाँ, डोडा हा। और इण मिट्टी में मिल गया। अरे। और थूं ही मिट्टी में मिल जाए। हाँ। जा राम जी रो भजन कर। अरे। गोपीचंद महलों नीचा उतरे। खमा। महलों रे मां राणियों रोवण लागी। खमा। कल्लाटो पड़ियो। अरे। गोपीचंद राजा पाछो फिर नी देखियो, मारी राणियों रोवे। अरे। एड़ी उणने राम जी हूँ लिवना लागी। गोपीचंद जोगी होय गया, ले लिया भगमा वाना। हाँ। राजपाट सब छोड़ के डांडियों में अलख जगाणा। अरे। अरे भोजन बत्तीसों जीमता, तज भिक्षा का अन्न खाणा। खाणा। चोर हुआ रणिवास में, देखा नहीं पीछे मुड़ के। मुड़ के। अरे भक्ति रा मार्ग और है, लगी चोट काळजे करके। तो के भळे किने लिखणी लागी? अरे। जिको री महात्मा कहवे। खमा। बकरो जी महाराज ने दादू दयाल जी महाराज समझावे और कहवे। अरे। पण आपणे बूढ़ियों रे कहवत है। खमा। कि हैंग तो भाइयों मेह माथी राजी वे कोनी। वे हैंग मेह माथी राजी को है। अरे। पण 13 जणों हमेशा प्रेम राखणो। राखणो। कितरा आदमी हूँ? 13। बैर नहीं कीजिए गुरु पंडित कवि ज्ञान। ज्ञान। अरे बेटा वनिता पौरिया यज्ञ करावण हार। हार। एक तो गुरु महाराज हूँ हमेशा प्रेम राखणो। एक ज्ञानी पुरुष वे उणूं हमेशा प्रेम राखणो। एक कविराज वे उणूं हमेशा प्रेम राखणो। एक पंडित आदमी वे उणूं हमेशा प्रेम राखणो। कितना हुआ? चार। चार। बेटा वनिता पवरिया। अरे। एक बेटो बड़ो हो जावे। खमा। संस्कारवान बेटो वे। अरे। बाप रे पग री पगरखी बेटे रे पग में माप री ढूके। खमा। पछे बेटे ने हमजावणी कोशिश नी करणी। और वनिता। अरे। वनिता के किने? लुगाई ने। लुगाई हूँ हमेशा प्रेम राखणो। प्रेम राखणो। अरे। और पवरिया। खमा। पवरिया के किने? मूर्ख ने। मूर्ख आदमी ने। मूर्ख आदमी प्रेम राखणो। राखणो। मैं के मूर्ख आदमी प्रेम नी राखो तो कौन करे? अरे। के का तो बाबजी बात ये पड़ी। खमा। का बेटो भाटो लेन आंखों ताण ऊभो रे। अरे। क्योंकि तीन चार जणा तो बेटा हीदा वे आपको। अरे। के ओंधो नाग अभागियो मंदवो मायादार। दार। नहीं, ओंधो नाग अभागियो मंदवो मायादार। अरे। अरे ए इतरा सीधा हाले कोनी, भला हुनर कर दो हजार। ए कदी हीदा हाले कोनी। ओंधो आदमी हीदो हाले कोनी। क्यों? दिखे कोनी। दिए कोनी। हाप वे बोई कदी हीदो हाले कोनी। अन घणी माया हो जावे। अरे। अन जके मिनख ने माया पसावणी नी आवे। खमा। अवेरणी नी आवे। अरे। उने माया रो मद सड़िए टाळ कदी रे कोनी। वोई कदी हीदो हाले कोनी। अन अभागो आदमी वोई हीदो हाले कोनी। अन नशेड़ी वे नी। हाँ। दारूड़ियो। अरे। उने व्हील बैलेंसिंग आउट ही रे। अरे। वोई हीदो को हाले। खमा। ओंधो नाग अभागियो मंदवो मायादार। दार। अरे ए इतरा सीधा हाले कोनी, भले हुनर करो हजार। तो पवरिया के मूर्ख आदमी। अरे। और एक यज्ञ करावण वालो वे। खमा। उणो हमेशा प्रेम राखणो। एक किताब है। आठ। और एक राजा रो मंत्री वे। अरे। उणो हमेशा प्रेम राखणो। पुराणी टाइम राजाशाही राज हो। अरे। हमें प्रजातंत्र है। खमा। वार्ड रा वार्ड पंच वे। अरे। गांव रा सरपंच साहब वे। खमा। प्रधान है। अरे। एमएलए। खमा। एमपी। अरे। प्रधानमंत्री। अरे। राष्ट्रपति। जको रो खास आदमी वे नी, पीओ। खमा। असिस्टेंट, उणो हमेशा प्रेम राखणो। मैं कहूं, उणो प्रेम करे, अरे कटी नरे अटकावणो होवे तो आडो फेरी ना, इयो नाम बोल रह्यो। अरे। उणो हमेशा प्रेम राखणो। खमा। एवा नौ। नौ। और 10वों वे है विप्र। अरे। और विप्र के किने? ब्राह्मण ने। ब्राह्मण हमेशा प्रेम राखणो। राखणो। ओयो आपणे बूढ़ियों रे कयोड़ो, गायों, भायों, बामणों। अरे। यूं जीती हारियोड़ा। हारियोड़ा। क्योंकि कविजन लिख्यो भी है। खमा। ब्राह्मण से वैर बलि पाताल सल्यो, ब्राह्मण 60,000 को मार्यो। मार्यो। अरे ब्राह्मण शोक समुद्र कियो, ब्राह्मण यादव वंश को उजार्यो। अरे। अरे ब्राह्मण लात दी हरि उर ऊपर, ब्राह्मण क्षत्रिय को मार्यो। मार्यो। अरे ब्राह्मण से वैर मति करो, ब्राह्मण से परमेश्वर हारियो। भगवान ने हार खाणी पड़ी। खमा। ए हुआ कितना? 10। और 11 वे अपणो पाड़ोसी। खमा। अपणे पाड़ोसी हूँ हमेशा प्रेम राखणो। ओई बूढ़ियों रे कयोड़ो, पाड़ोसी परमेश्वर रे बराबर वे। अरे। भगवान रे जोड़े वे। खमा। पाड़ोसी हूँ कदी दोंतिया नी करना। और 12वों वे डॉक्टर। अरे। डॉक्टर हूँ हमेशा प्रेम राखणो। डॉक्टर हूँ कणी बैर नी करी। अरे। और 13वों वे रसोई करण वालो। खमा। रसोई करण वाले हूँ हमेशा प्रेम राखणो। रसोई करण वाले हूँ प्रेम नी राखो। अरे। मैं के कहूँ करे, के बापजी रोटियों बाळे। खमा। एक भाई के दाल में लूण हलो परो नोखे। अरे। मैं के कहूँ दाल में लूण हलो नोखे, कहूँ रोटियों बाळे बेटो, खुणची परी ऊंदरों वाली सरपंच दवा परी नोखे बेटो, हेंगों री कल्याण कर दे। अरे। वैर नहीं कीजिए गुरु पंडित कवि ज्ञान। ज्ञान। बेटा वनिता पवरिया यज्ञ करावण हार। हार। यज्ञ करावण हार मंत्री राजा का होई। होई। विप्र पड़ोसी वे तपे आपके रसोई। अरे। गिरधर के कविरा युगंते सली आई। आई। इन तेरे तेरे से हंसते रहो बनी बनी के साईं। जणो कवि लिख्यो। अरे। प्रेम पोळ मारे सतगुरु पोढ़िया, मिलवा री लग री खोतो। खोतो। अरे गुरु चरण भणे रविदासा, तारम तार मिलाई तातो। तातो। अरे लागा बौण शब्द गुरों रा, घायल वे जकों री है ए बातो। ए बातो। एक बार बड़े प्रेम हूँ जय कर बोल श्री विष्णु भगवान की।